जय जोहार संगी हो। एक घांव के बात हरे, रात कुन के बेरा रथे, चारों कोती कुलुप अंधियार। फेर एक ठन कुरिया म थोरकन अंजोर रथे, काबर कि उहां चार ठन दिया ह बरत रथे। चारों ठन दिया ह एक दूसर ले गोठियात बतात रथे। एमा पहिली दिया ह कथे, "मेंह शांति हरंव। मेंह जब ए संसार ल देखथंव, तब बड़ दुखी होथंव। चारों कोती बड़ लूट मचे हे, हर कोई एक दूसर ल मारत काटत हे, भाई भाई के नइ होत हे। अइसना म मैं इहां कइसे रहूं?" अतका बोल के ओ दिया ह बुता जथे। अब दूसर दिया तको अपन मन के बात ल बोलथे कि मेंह विश्वास हरंव, मोला लागथे कि इहां झूठ अउ बेईमानी मोर सरबस नास करत हे। ए जगह अब मोरो रेहे बर नइ बांचे हे। अइसने बोल के ओ दूसर दिया तको बुता जथे। तीसर दिया तको बड़ दुखी, कथे कि मेंह प्रेम हरंव, चाहे कोनो भी हो, हर बेरा ओकर बर मेंह जल सकथंव। फेर अब काकरो करा मोर बर समय ही नइ बांचे हे। घिना अउ मनखे के अपन सुवारथ ह मोर जगह ल लेवत हे। मनखे मन करा अब अपनेच सग्गे मन बर तको प्रेम नइ बांचे हे। एला मैं अब नइ सहि सकों, अब मोला चले जाना ही ठीक रही। अइसने बोल के तीसर दिया ह तको बुता जथे। तीसर दिया ह जइसने बुताथे, अतकेच म कुरिया म एक झन लइका आथे। लइका ह दिया मन ल बुताए देख के खूब रोथे। लइका ह कथे, "तुमन अइसना कइसे बुता सकथो? तुमन ला तो अंत तक मोर संघरा रहना रिहिस, फेर तुमन मोर संग ला छोड़ देव, अब मैं काय करहूं?" लइका के ए बात ला सुन के चौथा दिया जउन बरत रथे, तेह कथे, "ते घबरा झन बेटा, मेंह आशा हरंव, अउ मेंह हरदम तोर संग रहूं। जब तक मैं बरत हंव, ते मोर लौ से दूसरा दिया मन ला तको बार सकथस।" दिया के बात ला सुन के लइका ला बड़ हिम्मत आथे, अउ आशा के दिया ले शांति, विश्वास अउ प्रेम के दिया ला फेर बार देथे। संगी हो, ए कहानी हमन ला बड़ अकन शिक्षा देथे, बड़ अकन ज्ञान देथे। हमर जिनगी म समय ह हरदम एक जइसन नइ रहय, कभू अंजोर रथे त कभू अंधियार रथे। जब कभू जिनगी म अंधियार हो, मन म बड़ अशांति हो, मन म विश्वास सिरा जाय, अउ पूरा संसार ह दूसर लगे, तब आशा के दिया ला बार लव। जब तक आप मन के आशा के दिया बरत रही, आप मन के जिनगी म कभू अंधियार नइ हो सके। आशा ले ही जिनगी म सब कुछ मिल सकथे। एकरे सेती कभू भी आशा ला झन छोड़हू। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।